राकेश, कहाँ हस भाई रे? कोन बे? अरे भाई ऋतिक तैं। हाँ, आ फिर बैठ, बैठ, बैठ। सब बढ़िया? अरे बैठ भाई, बैठ। अउ बता, सब ठीक है, बस घूमे आए के मन लागिस त तोर करा आए। अउ बस घूमे बस आए हस बे? हाँ, अब कुछ काम होता नहीं, बहुत दिन बाद तो याद आइस त मैं आ गए। का बतात नहीं, सब घर में सब बढ़िया है ना? हाँ, एकदम सब बढ़िया। ले रुक, तो चाय लेके आत हँव बे, अब्बड़ दिन ना आया तब। चाय पिएंगे। अले भाई, चाय पी, चाय, चाय। अरे, धन्यवाद भाई, धन्यवाद। अरे बढ़िया, खा पी के जाबे, टेंशन मत ले अपने घर। हाँ, हाँ। तो भाई, बताए नहीं कैसे आ रहता है? सुने हैं भाई रे, गांव में बहुत आई फ्लू फैले हवे। हाँ, तुम्हर का तो नहीं होए? नहीं, हमर का नहीं। ओइला फैलाए हैं। सारा मोरे के चाय पिए थे, मोरे के आई फ्लू फैलाए हैं। गद्दारी करबे? आई फ्लू, जीवन के साथ भी, जीवन के बाद भी।